संगी। एखरे तिलक लगा लो रे, भारत माँ के मयारुक अचरा। इही म जम्मो जुड़ा लो रे। भारत माँ के मयारुक अचरा, इही म जम्मो जुड़ा लो रे। मोर देश के माटी चंदन ये संगी, मोर देश के माटी चंदन ये संगी। भारत हमर दाई हरे, भारत हमर ददा, भारत हमर जनम भूमि, सुख दुख म हमर सगा, सुख दुख म हमर सगा। एकर कोख म उपजेन बाढ़ेन, तीरथ बरत के इही हमर आस्था, इही हमर वेद गीता, इही कुरान बाइबिल, अउ इही जीवन प्राण। आवव सब मिल नमन करन, सबो लइका अउ सियान। आवव सब मिल नमन करन, सबो लइका अउ सियान। मोर देश के माटी चंदन ये संगी, मोर देश के माटी चंदन ये संगी, एकरे तिलक लगा लो रे। भारत माँ के मयारुक अचरा, इही म जम्मो जुड़ा लो रे। भारत माँ के मयारुक अचरा, इही म जम्मो जुड़ा लो रे। मैं आर्य द्रविड़, मैं बंग बंधु उत्कल गुजरात मराठा हूँ। मैं मारवाड़ मेवाड़ पूज्य, मैं शान पंजाबी गाथा हूँ। मैं कन्नौजी व्रज अवध, मगध उत्तराखंड, मैं पावन छत्तीसगढ़ के माटी, शुभ मुकुट कश्मीर हिमालय हूँ। तीनों खुट मा लहरावत सागर, सबला अचरा देवैया, मैं भारत माता हूँ, मैं भारत माता हूँ। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। आदिकाल ले मैं हरियर हरियर जंगल झाड़ी ले घिरे, कल कल नदिया नरवा ले सौंरे जम्मो द्वीप कहलायों। 60 ठिन पबरित नदिया के सेती मोला सप्त सिंधु तको कहे गे हे। अउ बड़े बड़े महात्मा, संत, ऋषि मुनि अउ एक सभ्य समाज के जनम स्थली के सेती मोला आर्यावत तको कहे गे हे। परम भागवत ऋषभ देव के प्रतापी पुत्र भरत ले जुड़े के सेती मैं भारत खंड अउ भारत बनेंव। अउ ए बात विष्णु पुराण म तको कहे गे हे कि सरग के देवता मन तको मोक्ष पाए बर मोर कोरा म मनखे रूप म जनम धरे बर कई ठन उदिम करत रहिथे। ज्ञान विज्ञान, धन धान्य, पुण्य प्रताप के सेती मोला विश्व गुरु होए के गौरव तको मिले हे। ओकरे सेती मोर लइका कवि रविंद्रनाथ टैगोर ह तो मोला महामानव समुद्र नाव तको दे डरिस। अउ ये सिरतोन तको आय, मैं अपन कोरा म सबला समा लेथंव। विदेशी राष्ट्र के मन मोला सोन के चिड़िया कहत नइ थकत रिहिस, अउ इही मोर ऐश्वर्य, धन धान्य ला देख के दुश्मन मन के नजर मोर ऊपर पड़ गे। वो बेरा मोर लइका मन अलग-अलग राज म बटे रिहिन, तेकर फायदा दुश्मन मन उठइस, अउ सबला आपस म लड़ा के बिखेर दिन। अउ कई बछर ले मोर हाथ गोड़ ला बांध दिस, बेड़ी लगा दिस। कभू मुगल अइस, कभू तुर्की, त कभू अंग्रेज। ये विदेशी आक्रमणकारी के अत्याचारी ला मैं झेले हंव, ओखर गुलामी ला मैं सहे हंव, बड़ दुख पाए हंव। फेर पाछू के आँखी आगू अइस, अउ मोर लइका मन संभलिस, अउ एकजुट होके गुलामी के जंजीर म जकड़े अपन महतारी के रक्षा के कसम खइस। बड़ संघर्ष करिस, अब्बड़ तकलीफ उठइस, जेखर परिणाम अइस, अउ 15 अगस्त 1947 के ये गुलामी के बेड़ी मोर हाथ ले छुटिस, अउ स्वतंत्र अगास म महूँ सांस लेंव। शहर शहर गांव गांव तिरंगा लहराबो, आजादी के चिन्ह ला सरग म फहराबो, आजादी के चिन्ह ला सरग म फहराबो। फेर मोर गुनी लइका मन जुरियाइस, अउ कोनो दुश्मन के नजर फेर मोर ऊपर मत पड़य। मोर सब लइका मन जुर मिल के मया ले रहय अउ बिना ऊंच नीच के सब बर समान नियम कानून अउ अधिकार रहय। इही मंगल भाव ल लेके एक अइसे ग्रंथ के रचना करिन, जेन ला भारत के संविधान कहिथे। अउ एला ओखरे ले पूछ लो ना कि संविधान का कहिथे। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। ये भारत भुइयां में संगी, संविधान हवय सार। संविधान ले मिले सबो ला समता के अधिकार। संविधान हमर बर रामायण गीता, एमा अद्भुत ज्ञान के खान। देश हित बर नियम कानून एमा, राखव सब एकर मान। सुग्घर जिनगी ला गढ़े के, इही हमर आधार। हमर भारत भुइयां में संगी, संविधान हवय सार। हमर भारत भुइयां में संगी, संविधान हवय सार। मैं संविधान आंव। देश के सुग्घर संचालन बर जम्मो मोर लइका मन ला बराबर के अधिकार अउ ओकर रक्षा करे बर, सब नियम कानून ला समता ले चलाए बर मोर जनम होहे। मोर उद्देशिका म मोर आत्मा बसथे। येला जम्मो भारतवासी 26 नवंबर 1949 म अंगीकार करत किहिस, हम भारत के लोग भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समानता प्राप्त कराने के लिए तथा उन सब में व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर अपनी इस संविधान सभा में आज 26 नवंबर 1949 ईस्वी को इस संविधान को अंगीकृत करते हैं। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। संविधान ला पढ़ के सबके बने जागही भाग, गावव मिलके सब इहाँ भीमराव के राग। संविधान के निर्माता ला वंदन बार बार, ये भारत भुइयां के संगी संविधान हवय सार। मोर रचना अतेक सरल नइ रिहिस। मोला बनाए, सजाए, संवारे बर मोर लइका मन जुरियाए रिहिस। देश के बढ़वार बर मैं आईना बनेंव, जेकर रद्दा म रेंग के देश विकास के बढ़ौना करते रहय। फेर भारत जइसे विशाल अउ विविधता भरे देश म मोर रचना करना बड़ मुश्किल के बूता रिहिस। वो बेरा लोगन मन गुलामी के जिनगी ले निकल के एक स्वतंत्र नागरिक के अधिकार पाए बर मोर कोति देखत रहय। काबर उही बेरा मैं मोर महतारी भारत के धर्म के नाम म बंटवारा के पीरा ल तको देखेंव। अइसन बर्बादी, खून खराबा, सुरता म आँखी ले आंसू झरथे। ओ बेरा एक ठन अउ मुश्किल के काम रिहिस। भारत अलग-अलग देसी रियासत म बंटे रिहिस अउ मोर सिरजन बर सब राज के एकीकरण बहुते जरूरी रिहिस। ये मुश्किल काम ल मोर बेटा सरदार वल्लभ भाई पटेल पूरा करिन अउ भारत ल एकता के सूत्र म बांधे के बहुत बड़का काम करिन। तेकर सेती उनला लौह पुरुष तको कहे जाथे। वो बेरा बहुत कठिन रिहिस, फेर मोर रचना करइया मन वर्तमान ला संगठित बनाए के उदिम करते रिहिस, फेर भविष्य अंजोर रहय, एकरो चिंता म लगे रिहिन। तेकर सेती आजादी के लड़ई के संगे संग कई ठन सामाजिक कुरीति ल मिटाए के कोशिश म लगे रिहिन। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी ल रे, येला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। हमर विधानी ग्रंथ मा हवय गुन के खान, राजा हो या रंक, सबो बर एके समान। मंदिर मस्जिद इहें बसे, गिरजाघर गुरुद्वार, बसथे भारत घर घर मा इहाँ, संविधान हवय सार। 1928 मा पंडित मोतीलाल नेहरू एक रिपोर्ट तैयार करिन, जेन हा नेहरू रिपोर्ट या स्वराज रिपोर्ट के नाव ले जाने जाथे। ओखर बाद ओकर बेटा जवाहरलाल नेहरू संविधान के सपना ला सबके सामने रखिन, जब 11 दिसंबर 1946 के डॉक्टर राजेंद्र प्रसाद ला संविधान सभा के स्थायी अध्यक्ष चुनिस अउ संविधान निर्माण के कार्य 13 दिसंबर 1946 के शुरू होइस। तब जवाहरलाल नेहरू अपन उद्देश्य प्रस्ताव ला प्रस्तुत करिन, जेन सर्वसम्मति से पास होगे। तब एक मसौदा समिति गठित होइस, जेमा डॉक्टर भीमराव अंबेडकर अध्यक्ष अउ कई झिन सदस्य रिहिन। बहुत प्रकार के चुनौती ला पार करत कई ठन प्रस्ताव पास करे के बाद 2000 ले ज्यादा संशोधन म विचार होइस। 3 साल म 114 दिन ले लगातार चर्चा होइस, तब जाके 2 साल 11 महीना अउ 18 दिन के बाद मोर रचना होइस। संविधान लिखे बर सभा में 299 सदस्य जुरियाए रिहिन, जेमा सामाजिक रूप ले सब जाति, धर्म, समूह अउ हर पेशा के लोगन शामिल रिहिस। ये पूरा ग्रंथ व्यवस्थित, तर्कसंगत एक दस्तावेज हरे, जेमा सब संकलन तिथिवार संग्रहित हे। तेकर सेती मोर रचना ला लिखित संविधान तको कहिथे। 26 नवंबर 1949 के पूरा काम कर डरिन अउ 26 जनवरी 1950 के ये लागू तको होगे। तेकर सेती इही दिन ले हर साल 26 जनवरी ला गणतंत्र दिवस के रूप म मनाथन। हमर देश ये, हमर गाँव ये, हमर ये भारत भुइयां। हमर सूरज ये, हमर चंद्रमा, हमर सूरज ये, हमर चंद्रमा, हमर सरग सरी दुनिया। हमर देश ये, हमर गाँव ये, हमर ये भारत भुइयां। मोर रचना ला मोर बेटा मन अतका मजबूत करना चाहत रिहिस कि कोनो भी परिस्थिति या संकट आवय, फेर देश सरलग सफलतापूर्वक चलत रहय। ओकर सेती मोर निर्माण बर मोर लइका मन अपन पूरा शक्ति लगा दिन। पहिली पूरा योजना बनइस, दुनिया के हर देश के संविधान के अध्ययन मनन करिन अउ जेन देश के संविधान के नियम सफल अउ उपयुक्त लागिस, बिना झिझके मोर म शामिल कर लेन, जेखर ले मोर सुघरई बाढ़ गे अउ मैं मजबूती ले खड़े होएंव। मोर रचना म 1935 के भारत सरकार अधिनियम के बहुत अकन भाग शामिल हे। संविधान के कुल 395 अनुच्छेद में से 250 अनुच्छेद ऐसे हे, जेन 1935 के अधिनियम हरे। ब्रिटेन के संविधान ले संसदीय शासन प्रणाली, कानूनी प्रक्रिया अउ उहें जइसे राष्ट्रपति ही एक संवैधानिक मुखिया रही, तेन ला अपनइस। अमेरिका के संविधान ले प्रस्तावना, मौलिक अधिकार, सुप्रीम कोर्ट अउ उपराष्ट्रपति के पद अउ कानून म समानता के अधिकार ला अपना हे। ऑस्ट्रेलिया के संविधान ले समवर्ती सूची के व्यवस्था ला अपना हे। कनाडा के संविधान ले भारत राज्य के संघ होही, तेन ला अपना हे। अउ आयरलैंड के संविधान ले राज्य के नीति निर्देशक सिद्धांत, राज्यसभा बर सदस्य मन के नामांकन अउ राष्ट्रपति के चुनाव प्रक्रिया ला अपनइस। अइसने जर्मनी के जइसे राष्ट्रपति के आपातकालीन शक्ति ला अपना हे। दक्षिण अफ्रीका के संविधान ले संशोधन के प्रक्रिया ला अउ राज्यसभा के सदस्य मन के चुनाव के नियम ला अपना हे अउ जापान के संविधान ले कानूनी प्रक्रिया ला। अइसने रूस के संविधान ले मौलिक कर्तव्य, प्रस्तावना अउ सामाजिक, आर्थिक अउ राजनीतिक न्याय के विचार ल शामिल करिन हे अउ कई ठन समिति के रिपोर्ट, संसद में बनाए नियम, कानून, अधिनियम, गुनी विद्वान मन के संवैधानिक विचार मन के सार ल मिला के एक समावेशी अउ पूरा मजबूती ले मोर रचना होइस। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। तोड़ गुलामी के बेड़ी ला थिरकिस थोकिन पाँव, राह विकास के गढ़िस, मिलिस सुख के छाँव। समरसता समभाव दीन हे पुरखा हमर महान, संविधान अभिमान हमर हे, संविधान हमर पहिचान, संविधान हमर पहिचान। देश के खुशियाली बर पूरा तन मन ले समर्पित होके मोर लइका मन मोर सिरजन करे हे, त मोरो तो ये कर्तव्य बनथे ना, त मैं अपन लइका मन बर ये कर्तव्य के पालन करहूँ। मैं संविधान अपन लइका मन के सामाजिक, आर्थिक अउ राजनीतिक न्याय के रक्षा करहूँ। सब मनखे मन ला अपन विकास के स्वतंत्रता दूहूँ। जम्मो मनखे मन ला अपन प्रतिष्ठा, यश अउ समानता उपलब्ध करवाहूँ। सब मनखे मन मा भाईचारा के भाव रहय, चाहे वो अलग-अलग जाति धर्म के रहय, फेर देश के नागरिक होय के नाते सबो म समानता के भाव जगाहूँ। मनखे के गरिमा बने रहय, तेखर बर सबला समान रूप के मौलिक अधिकार दूहूँ अउ मानव व्यापार अउ जबरन मजदूरी बर सख्त मनाही कर दूहूँ। राष्ट्र के एकता संग अखंडता के रक्षा के दायित्व मोर सबो लइका के हरे। मैं संविधान आंव। ये माटी हे चंदन जइसे, माथ म एला लगा लव रे, माथ म एला लगा लव रे, माथ म एला लगा लव रे। निसफिकर हो तुम झन सोवव, सोवइया ल जगा लव रे, सोवइया ल जगा लव रे, सोवइया ल जगा लव रे। जवान धर ला गोला बंदूक, जवान धर ला गोला बंदूक, किसान धर लव लाठी रे, किसान धर लव लाठी। ए भारत के माटी संगी, ए भारत के माटी रे, एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। अपन कर्तव्य के संगे संग मैं अपन हर लइका ला मौलिक अधिकार तको दे हंव, अउ वो अधिकार के उपयोग म ओला कोनो दखल नइ दे सकय। अउ वो मन अपन अधिकार के उपयोग करके अपन मानसिक, भौतिक अउ नैतिक विकास कर सकत हे। अउ कहूँ ओकर मौलिक अधिकार के कोनो हनन होवत हे, त वो न्यायपालिका म गुहार लगा सकत हे। अउ ये अधिकार हवय समानता के अधिकार, स्वतंत्रता के अधिकार, शोषण के विरुद्ध अधिकार, धार्मिक स्वतंत्रता के अधिकार, सांस्कृतिक अउ शिक्षा संबंधी अधिकार, अउ एक ठन अउ अधिकार हे, संवैधानिक उपचार के अधिकार। ये अधिकार अइसे हरे, जेमा डॉक्टर भीमराव अंबेडकर जी कहिथे, ये अनुच्छेद 32 संविधान के आत्मा हरे, एमा ओखर हृदय बसथे। काबर एमा कहूँ कोनो मनखे के अधिकार ल नंगाए के प्रयास करथे, चाहे वो सरकार होवय, त वो मनखे सर्वोच्च न्यायालय में अपन याचिका दाखिल कर सकत हे। मैं संविधान बोलत हंव। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जेन बेरा मोर निर्माण होय रिहिस, ते बेरा 395 अनुच्छेद रिहिस। फेर परिवर्तन तो प्रकृति के नियम आय। बदलत बेरा के हिसाब ले समाज अउ देश म बदलाव आना तको जरूरी हो जथे। इही बात ला ध्यान राखत हमर संविधान निर्माता मन बेरा के संग बदलाव ला तको शामिल करे के प्रावधान राखिन। उही ला संविधान संशोधन कहिथे। अउ बदलत बेरा म कई ठन संशोधन होइस, अउ अब 448 ले ज्यादा अनुच्छेद हो गे हे। अउ अइसने संविधान म 22 भाग अउ आठ अनुसूची रिहिस, जेन आज 25 भाग अउ 12 अनुसूची हो गे हे। देश चलत हे आज सुघर संविधान अनुसार, हम कभू नइ चुका सकन बाबा के उपकार। रहाय देश म एकता, करव मया व्यवहार, एक भाव ले जान लव संविधान हमर हे सार, एक भाव ले जान लव संविधान हमर हे सार। मैं देश के सर्वोच्च कानून होए के सेती अपन लइका मन के अधिकार, सरकार के शक्ति अउ ओकर कामकाज के निर्धारण करथंव अउ देश के शासन संचालन म कोनो समस्या झन आवय, ते खातिर मोर मदद बर मोर तीन ठन अंग बना हे, जेन मन देश के व्यवस्था म कोनो आँच नइ आवन दय। ये मन हरे विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका। विधायिका याने संसद अउ राज्य के विधायिका याने विधानमंडल या विधानसभा ला कहिथे। ओइसने देश के विधायिका याने संसद के दुनों सदन, लोकसभा अउ राज्यसभा, अउ दूसर हरे कार्यपालिका। एमा राष्ट्रपति, उपराष्ट्रपति अउ राष्ट्रपति के सहायता करे बर, ओला सलाह दे बर प्रधानमंत्री अउ ओकर मंत्री परिषद होथे। तीसर हे न्यायपालिका। जइसन एकर नाम हे, ओइसने एकर काम तको हे, यानी संविधान म लिखे कानून के पालन करवाए के, अउ जेन एकर पालन नइ करही, तेन ला दंडित करे के होही। सरग बना दो ये भुइयां ला, माटी के मान राखो। माटी के मान राखो, माटी के मान राखो। मैं संविधान आंव। ये 75 बछर के विकास यात्रा म मोर खोए हुए आभा, ऐश्वर्य ला फेर वापस लाए बर मोर लइका मन पूरा लगन अउ मेहनत ले प्रयास करत हे। अउ फेर मैं अपन पूरा आभा संग आज दमकत खड़े हंव। आज लोकतांत्रिक गणराज्य होए के सेती सबो मनखे ला समान अधिकार होथे अउ जनता ही अपन स्वतंत्र रूप ले विधायिका हे। ओकर सेती जनता के द्वारा, जनता के हित बर अउ जनता के साथ